सूरज तो कदे उग्यो न हूँ दौड़े दौड़े न हमें रोटी नेड़ी पूगी। क्या के आज रोटी खाणे ना तो मन न तो एक घर रो काम पूरो खत्म नी हुवे जित्ते तक रोटी कोनी भावे। आज रांधी आलू और सब्जी जो टाबरां रे पसंद है, म्हाने तो है ना पसंद। पेल तो रोटी भाई कोनी, जदी हमें मैं दूजा ले लेन खाई, क्योंकि म्हारे हमें ही मोड़ो हुवे। आलू तो भावे कोनी, माडे मन ना हमजायो, जदी खाटो पी पी न बे टुकरा खाए न जिन छोड़े। भाई, हमें थे होचोला कि ये जिन के तड़ी, क्योंकि हमें खुद रोटी नी खाईला तो भाईजे कोनी, जदी हूँ खुद ना क्या थोड़ी रोटी खाबी तो पग होर अबे। नी तो मने तो आज खासा दिन हुआ, 1.5 महीनो हुओ चक्कर आता ना, हम हाल आन do के रोटी नी खाई दो। एक काम खत्म करें, घर रो हैंग काम खत्म कियो, जेड़े हिम्मत आला ना बांधणे रो टाइम आए, हमें रोटी नी खाई तो इयां हिम्मत आलियां ने बांधसे, ए तो मिन्नत आडी नाखीन जावे। बकरियों री माँ गयोड़ी थी आगे चरण हारू, हमें बकरियों ने लागी है भूख, जदी वो बकरियां तो म्हारे होमो ही कोनी। भानो रे ये बकरियां ने रमाड़ने रो मन करे, पण ए बकरो भानो ना को झलावे नो करे, कितो ही माथा चढ़े भले की करे, बकरो झलियो रहे कोनी। भाइयों, थाने म्हारो वीडियो दाय चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोल।